साफ सुथरा गाना बाजे वाला भी सिंगर अगर गंदा गाना गावे लागो, गंदा गाना के जौन बा की बढ़ावा मिले लागो, तो जौन बा की छोट छोट कलाकार के भी विश्वास खत्म हो जाला। हम बात करे वाला बानी आज भोजपुरी के बहुत अच्छा गायक, बहुत अच्छा इंसान और भोजपुरी के स्टार, एगो अलग विवाद से हट के जे स्टार बनल बा जेकर नाम दीपक दिलदार है। दीपक दिलदार के एगो गाना आइल बा, ढोढ़िए पर राजा लोन ले लीही आ वो दुकेंगा आईफोन ले लीही, ढोढ़िए पर राजा आईफोन ले लीही, दुकेंगा कह के लोन ले लीही। हम बता दीजिए अब दीपक दिलदार के ढोढ़ी पर लोन लेवे का पड़ जाता, जैसे कि गायकी से, प्रोग्राम से, गाना बेचला से इनका से आईफोन नहीं खेल लिया, ये आईफोन नहीं खन किन सकत, तो अभी ढोढ़ी पर लोन लेके आईफोन ली हैं। अब मने एकरा ले मने अब कहाँ जाई ढोढ़ी, हमरा ही नहीं बुझा। ढोढ़ी जौन बा कि ढोढ़ी में चाय पियल, ढोढ़ी चटल, ढोढ़ी छिल, आए ढोढ़ी इनार भइल, अब ढोढ़ी के बेच के लोन ले लो, ढोढ़ी के जौन बा कि बांधे रख के लोन ले लो आ वही से आईफोन चलाबो। तो हमरा ई नहीं के पता चलो जे आखिर ढोढ़ी लोन के को रखे के चाहत रहे। जब राजा कहती तो मेहरारू हो सकेले, तो अब फाइनली रहुआ सब मानी कि दीपक दिलदार अपना मेहरारू के, यानी रील वाली मेहरारू के, ओरिजिनल मेहरारू के नहीं की कहत, रील वाली मेहरारू के ढोढ़ी लोन पर रखे वाला बाड़े। अगर कोनो कंपनी तैयार होके जौन कि उनका मेहरारू के ढोढ़ी लोन पर लेके अगर कुछ पैसा दे दे आईफोन लायक, तो दीपक दिलदार से संपर्क कर सकता उ कंपनी आ उनकर मेहरारू के ढोढ़ी का जाने कई करोड़ के बा, उ ढोढ़ी लोन पर ले ली। अब तो ढोढ़िया के ले जाई, पूरा शरीर लेके जाए के पड़ी नू, तब न ढोढ़िया जाई, ढोढ़िया तो खाली काट के जाई ना। लेकिन अगर कोनो कंपनी फाइनेंस करे खातिर तैयार होके तो जाके दीपक दिलदार से मिल सकता, कंपनी ढोढ़ी पर लोन ले सकता, दे सकता दीपक दिलदार के, जे कि ढोढ़ी पर लोन उनका चाहिए। उनकर जौन बा कि मेहरारू कह रहल बड़ी कि राजा जी ढोढ़ी पर लोन ले ली, रउआ आईफोन ले ली आ हमरा के दूसरा के दे दी। हाय रे गाना, हाय रे मैटर। बाकी हम बता दी जे गाना अइले 3-4 दिन हो गए बा दीपक दिलदार के। बाकी गाना बहुत चर्चा में भी बनल बा, भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग अपन छवि आ अलग अपन छाप ई गाना छोड़ रहल बा। बाकी दीपक दिलदार से भी बात कल जाई, दीपक दिलदार से भी अगर मिल जाए तो इंटरव्यू जरूर हुई, इंटरव्यू हुई तो भाई एकदम साक्ष्य बात रखाई कि क्या आप अपने मेहरारू के ढोढ़ी लोन पर क्या बोलते हैं रखना चाहते हैं, लेना चाहते हैं, ढोढ़ी जमा करके लोन लेना चाहते हैं, तो रउआ सब जान जाए कि आज तक ले हमने के यूपी बिहार में खेत के, दुकान के, घर के कागजात जौन बाकी जमा करके लोन मिलत रहा। लेकिन अब एजा भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार लोग ढोढ़ी जमा करके आ लोन लेता लो। तो बाकी रउआ सब अगर नहीं सुन ले तो जाके दीपक दिलदार के गाना यूट्यूब पर सर्च मारी, ढोढ़ी पर लोन लेला, दुकौची आईफोन लेला। आ बाकी जेकरा अच्छा लागत होई उ गाना के सुनो आ लगन आइल बा पूरा एंजॉय करो। बाकी दीपक दिलदार जी से भेंट हुई तई पर बात आ चर्चा जरूर हुई। खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दी कि रउआ माने ढोढ़ी पर लोन लेवे के चाहतनी कि ना।